तो जय जोहार संगवारी हो, मैं संगीता, स्वागत हे आप मन के मोर चैनल में। अउ कैसे हो आप सब जन? उम्मीद करत हव आप सब जन अपन अपन घर में स्वस्थ हो, मस्त हो। अउ आज एकदम यहाँ कोहरा एकदम पास में आ गे हे, एकदम ये देख, एकदम मुंह मुंह कर एकदम सामने सामने में होवत हे। कृष्ण असु मन वह डांग निकाले मड़ई, मड़ई वाला। देखिस तान बंद कर दिस आवे। करा। ये दे पूरा कोहरा, शायद दिखत नहीं है कैमरा में, एकदम सामने सामने में आवे। त संगवारी हो, अभी बैठे हूँ मैं यहाँ सब्जी काटे बर। अभी जो पत्ता गोभी है, ओला कटिंग करहूँ कर, अब करेला ल बनाहूँ करके सोचे रहूँ, बट करेला हो जाई कम, मतलब दो टाइम बर, त करेला ल शाम को बनाहूँ अउ पत्ता गोभी ल बना लेथों अभी बर। त आज मैं है ना पत्ता गोभी ला चना दाल के साथ ये वाला पका के फ्राई करे वाला बनावत हूँ। त मैं अभी आऊँ रूम में झाड़ू करे बर। अभी मन दोनों झन काश भी उठ जाही अइसे लगत हे, त झाड़ू कर लेथों मैं। त संगवारी हो, ए हरे निखिल, ए हा कैमरा कइसे फंसथे कहिके मोला पूछत रहिस हवे, जो स्टैंड ले हूँ मैं। बड़ देर के जब बे, बड़ ऐसे कर, ऐसे फंसथे का चाची, ऐसे देखा चाची, अब ये लड़की वो हाथ दे जाथे। त चल बताई देथों, तब एकर मन ह माढ़ी कहिके बताथे। ना निखिल, खुश? खुश हो गए? त संगवारी हो, मैं हर हो गया हूँ रेडी, मैं जात हूँ धमतरी। थोड़ा काम हावे, गुड़िया का आधार कार्ड ला लाने हे, बनवा रहे तेला, अउ मोर अउ कुछ काम रहिसे, देख, तब जावत हवन। अउ गुड़िया रानी ल नहीं ले जावत हो, वो घर में रही, काबर कि हावे, अउ खिचड़ी उचड़ी बना दे हूँ कर लिए। त ओ जाथे ना, त ओ खेले बर बड़े करथे, त हाँ, बीच बीच में, मतलब, कहीं जाहूँ त सब जगह नहीं छोड़ सकना, धूल उल, ओकर ले अच्छा घर में रही त खेलही। काशवी के पापा काशवी के मन ला मढ़ाए बर गाड़ी में चढ़ा के निकालिस हावे। चल उतरबे का बेटा, चल मम्मा आती है ना जल्दी से बेटी, सोना। त मैं हा पैदल जावत हवं, काजू पापा कुछ सामान लाए बर गे हवे। त लेकिन मैं जे चीज बर जात हूँ, वो चीज ह डिग्गी में रह गे, तब मोर जावत ले शायद आ जाही, त ठीक आ जाही, ई पासे ज्यादा दूर नहीं है। त संगवारी हो, मैं आए हूँ एक हॉस्पिटल, त इहाँ मैं आ डरे हूँ मोर कविका दीदी ला साथ में। त बैठे हवन, अउ काजू पापा एक कन काम से गे हवे, त आवत हे त एक कन देखत हवन। त संगवारी हो, मैं हॉस्पिटल आ हूँ अउ भीड़ हवे। त मोला लगी अभी टाइम। अउ काजू पापा हे, कविका दीदी के साथ बैठिस हवे। त हाँ, आज हमें वो दीदी बोली थी ज़्यादा भीड़ नहीं की, लेकिन अभी शायद सब आत ना, यही टाइम होथे ज़्यादातर आए, तब होवत हे भीड़। त संगवारी हो, अभी हमन हा काशवी के आधार कार्ड ला लेगे बर आए हवन। अउ काशवी के पापा गे हे लाए बर, त मैं खाली हूँ, का करहूँ, मैं घूमत हावों। भीड़ हावे बहुत। ये तरफ अउ बैठे, त मैं हा ऐसी। घूमत हाबो, खाली मैं का करूँ, वो जाके खड़े हावे, बैठे बर लागत मोर कंजट, त मैं यहाँ ते आए हूँ बाहर तरफ। तो संगवारी हो, हमन आ गए अपन होटल। काजू के पापा समोसा खाए मन करत रहिस त, अउ मोला भेल खाना है, त मैं एकर संग दे बर, एकर कन खाए बर बस लागूँ, अउ मोर तो मैं भेलेच खाऊँ। एकर समोसा खाए के मन है त। त ए दे हमर समोसा आ गे। त मोर एक भेल आ गे। ए दे एकदम यम्मी आ गे। त संगवारी हो, घर आ गए अउ मोर सोना बेटी हा मम्मा कहिके आगे फट ले मोर कना, बेटू, मम्मा आपको छोड़ के चली गई थी ना, काजू को, काशवी को मम्मा आपके लिए खूब बोला है, खूब बोला है। खूब खावे करे। काजू के कुणाल भाई आहे, काजू ल खिलाए बर न काजू, काजू, रूही, ए, का कथे? कुन्नू, ओ पर्स म पैसा ल देबे, काशवी मड़ई जही। हैं? मड़ई घुमा लेगबे नहीं तोर बहनी ला। का खवाबे? का? तो मोर सोना बेटी ह खिचड़ी खाइस हवे, अउ एकर कपड़ा ल चेंज करे हव, काबर के गीला कर डरिस पानी पियत पियत। तो अभी जात हव एकर दादी ल दूँ, तब मैं ह भात तो खाऊँ ना बेटा। तो संगवारी हो, रात के समय हो गए हे, अउ मैं बहुत टाइम से व्लॉग बनाना चाहत रहूँ, बट आज मूड थोड़ा ऑफ हो गए हे। तब मतलब ऐसे कुछ घरेलू नहीं है, बस मैं बाद में बताऊँ। अउ अभी देखत रहूँ गुड़िया एला आधार कार्ड बनवा के लान तेला। अउ इसने कुछ कुछ मैं टेस्ट कराऊँ, सब ला देखत रहूँ त सब सही है। तो चल, 8 बज जथे, 8 बज गए हे। 2 मिनट बचे 8 बजे बर। तब जात हूँ, पहली गुड़िया ल खिलाऊँ खाना, फिर माँ पापा मन ला दूँ। जात हूँ साथे में गुड़िया ल खिलात खिलात माँ पापा मन ला भी दे दूँ। तन आके बतात हूँ मैं लेट से काबर वीडियो बनावत हूँ तेला। तो मोबाइल सामने में रहिस, आज थोड़ा दिमाग के हो गया। चलो यार, बाद में बतात हूँ ना। आप मन बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, अभी मैं बैठे हूँ खाना खाए बर, अउ सब जन खा डलिस हवे। ओ गुड़िया मम्मा मम्मा करत हे, नहीं करेंगे। खेलत हे। तो संगवारी हो, मैं अपन काम से फ्री होके आ गया हूँ अपन रूम में। अभी गुड़िया ल नहीं लाए हूँ। मैं हाँ, गुड़िया सो गई अपन दादा पासे। तब मैं अभी कुछ एक दो ठो जो दवाई दे रहिस मोर डॉक्टर ह, ओला खाए हूँ। और साथ में ए दे थोड़ा से बादाम ला भिगा दे हूँ। ए दे बादाम अउ किशमिश दोनों हेवे। किशमिश ला डालहूँ करे भूल गए रहे अभी। संगवारी हो, अभी काशवी अपन दादा के पास सोए हे, त ओला लाहूँ। ओ, आज ना मोर मूड इतना, पहले गुड़िया ला लेथों, तब बताथों यार। तो संगवारी हो, दे मोर सोना हा सो गे, रूम में लाहूँ अभी। ओ, अभी मैं हा एक ठो दवाई जो खावत हूँ, ओकर एहे, मतलब, एम जो लिखे रहथे ना, ओला इसे पढ़ूँ करके पकड़े रहूँ। तो पहले पढ़ लेथों, फिर अउ व्लॉग बनाहूँ। तो संगवारी हो, अब हो के मैं अपन सब काम से फ्री हो गया। तब मैं ह बोलत रहूँ कि आज मोर मूड ऑफ, आज नहीं, अभी थोड़ा, अब दिन भर हो गए समझ ले, दोपहर से। काबर है कि, मतलब, ऐसे कुछ नहीं कि घर के मन कोई कुछ बोले है, बात है डाटा। मोर ना, मैं जैसे कि मैं आज वीडियो अपलोड करत रहे हूँ, अउ वीडियो अपलोड करत रहूँ मैं, ठीक है। फिर वो वीडियो अपलोड होथे, आधा से ज़्यादा होगे, तहन पता नहीं का होइस, तो फिर से स्टार्ट होइस। तहन फिर आधा, कुछ कम आधा होने वाला रहिसे, तब जाके देखथों कि फिर से स्टार्ट होथे। तब तक नहीं, वहू टाइम आधा से ज़्यादा हो गइस जी। फिर ना, तहन फिर स्टार्ट होइस, मतलब अब तीसरा बार स्टार्ट होगे। मैं कुछ नहीं करत हूँ, सिर्फ मैं अपलोडिंग में डाल दे हूँ वीडियो ला। ना मैं, हाँ, तो मैं सिर्फ देखत हूँ कि कैसे ऐसे होत हे, देखत रहे हूँ। और ये पहली बार नहीं होय, अउ हो गइस, लेकिन आज तीन बार होइसे, आज एकदम दिमाग खराब। अउ आज मोर वीडियो हा आप मन तक नहीं पहुँचिसे, काबर कि ना मोला समझ ही नहीं आत कि अइसन काबर होवत हाबे ते। अउ जतना जीबी के मैं डाटा डलवाथों ना, मतलब जे ओ ना ऐसे तीन तीन बार होत ले खतम होगे। काबर कि आज के वीडियो रहिस लंबा, अउ बाकी दिन के मुकाबला आज के ज़्यादा लंबा रहिस वीडियो हा ना। मैं सिर्फ ना, आज मैं इतना बिजी रहूँ कि सिर्फ वीडियो अपलोड करे, वीडियो बस अपलोड करे हूँ। मैं इधर उधर कुछ चेक नहीं करे हूँ। फिर भी ना आज मोर डाटा पूरा खतम होगे। तो मोला प्रॉब्लम ये लगत कि ओह जैसे कि अपलोड होवत हे, आधा होगे, तो ओ फिर से आधा दूर तक जाके फिर से काबर, फिर से 1 एमबी, 2 एमबी ऐसे काबर स्टार्ट होथे ऐसे करके। तो मैं आज ना कंपनी में कॉल करे रहेंव, तब ओए पहली बार नहीं होय हे यार ऐसे, कल भी ऐसे होय रहिसे ए ना, आधा से ज़्यादा कल भी ना ऐसे हो गइस, तहन फिर डबल स्टार्ट होइसे, ओकर बाद वाईफाई कनेक्ट करे हूँ, मतलब आधा से ज़्यादा, मतलब कुछ कम पूरा, मतलब मोर वीडियो अपलोड होने वाला रहिस, ओकर बाद फिर से स्टार्ट होगे ऐसे। एक बार तहन ना मैं वाईफाई कनेक्ट करे हूँ काजू के पापा के मोबाइल से, तब जाके वीडियो अपलोड होइसे। अउ आज फिर चलो मैं, चलो एक दिन होइस करके, मतलब अउ होत रहिस, लेकिन काली के अइसन लंबा वाला होइस, चलो एक दिन होइस हटास करके कुछ नहीं हो करा। फिर आज ना मैं जब यूज़ ही नहीं करे हूँ अउ सिर्फ वीडियो अपलोड करत हूँ ना, मैं कुछ नहीं करत हूँ, लेकिन अइसन काबर होथे करके ना मोर दिमाग। अउ कंपनी वाला मन पास बात करूँ तो ऐसे करत हन, वैसे करन किहिसे, वो आप मोला भी बोलिस कि सेटिंग वेटिंग देख लो ऐसे करके पूरा। तब मैं देखूँ तो मोर सब सही है, मोर समझ नहीं आथे अइसन काबर होथे, एकर सेती मोर मूड ऑफ है। अउ एक ठन, अउ एक ठन का बोलथे, एक ठन लिंक भेजे, ओमे क्लिक करके देख, फिर पता चली बोले, तो मोर पास अभी यही नहीं है, पूरा डाटा खतम होगे। तब ओमे एक ठन ऐप्स ला डाउनलोड करहूँ, तब वो ऐप्स म जाके मोला पूरा ओकर एहे मिलही। त अब तो आज के डाटा तो गया, मोला वाईफाई कनेक्ट करके ऐप्स डाउनलोड करे के मन नहीं करत, त मैं सीधा कल करहूँ ये वाला काम ला। अउ ये जो आज आप मन कर वीडियो नहीं गिस ते शायद अब, हाँ, वो बता दो कि ए अभी ना पूरा, अभी वो बताता हूँ, जैसे कि मोबाइल चालू करूँ ना, और फिर से जीरो होगे। मतलब आज वो कम से कम 947 एमबी तक, 987 यार, 987 एमबी तक अपलोड हो चुके रहिसे। अउ बाँचे रहिसे, थोड़ा लंबा रहिसे वीडियो था, फिर भी इतना मायने रखथे ना, तब वो फिर गए, मतलब आज के पूरा डाटा फोकट गिसे। मोर दिमाग बहुत खराब होगे, एकदम अपसेट होगे यही वजह से। गुड़िया मोर आवाज सुन के उठे ल धरत हावे। तो मैं का कर सकता संगवारी हो? अब जो बोले ते वाला एक बार अउ करके देखथों, जो ऐप्स वैप्स वाला कंझट काम, वो अपना मन हा बोले कि हमन मोर जो मैं कंप्लेंट करे हों तेकर एहे ले ज़्यादा हाईलाइट, डबल हाईलाइट में ले जाके वो हे करवस करके। अब देखथन का होथे ते। अउ मैं का सोच रहा हूँ, मैं वाईफाई लगाहूँ करके सोच रहा हूँ, बट मैं ये जो प्रॉब्लम देखत हों ना ते मोर मन नहीं करत, मोला आज ना बहुत गुस्सा टाइप के लगत हवे। चलो, मैं यहाँ कुछ ए ऐप्स में यूज़ करूँ, ओ ऐप्स देखे हूँ, ऐसे कुछ रहती वीडियो देखे हूँ, तो ऐसे कुछ होय भी नहीं ना यार। बार बार ये जो डाटा ह ये होथे बे, मतलब फिर से चालू हो जाथे अपलोडिंग, तो मोर डाटा तो बस जावत हे ना। अब मोला कुछ बेनिफिट मिले ना, मोर वीडियो अपलोड होत ना, मैं कुछ देख पात हूँ ना कुछ, मतलब कि का, ऐसे एकदम मोला सच्ची में गुस्सा लागत हे। अब मैं आप मन ल बताऊँ तो आप मन काच कर सकते संगवारी हो। फिर भी मैं हाँ जो मोर साथ होथे वो जानकारी मैं आप मन कर पहुँचावत हूँ। तो संगवारी हो, कैसे लगिस आज के व्लॉग हा? अच्छा लगिस होही तो लाइक कर दो जी, और मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। अब देखथों कैसे अपलोड करथों वीडियो ल तेला, या तो ना जो कल मैं वीडियो बनाहूँ ना, ओला मैं अपलोड नहीं करूँ, ओला जो आज वीडियो अपलोड करत ना, ऐसी यार, आज जो वीडियो मैं शूट करता हूँ, मैं ओला कल अपलोड करहूँ, और कल वाला ला मैं नहीं अपलोड करूँ। और कल भी ऐसी होइस ना, तो मोर तो भयंकर दिमाग खराब हो जाई। तो चलो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट व्लॉग में।